महतारी की जय हो। बोलो माँ धरती महाराज की जय हो। अर्पण कर देंव देह कलश दिया बाती ला, अर्पण कर देंव देह कलश दिया बाती ला, अउ माथ नवाबो छत्तीसगढ़ के माटी ला, माथ नवाबो छत्तीसगढ़ के माटी ला। भरथरी गीत के चर्चा चलथे। सबले पहिली आदरणीय स्वर्गीय श्रीमती सूरज बाई खांडे जी अउ हमर गुरु माँ आदरणीय रेखा जलछत्री जी के नाम हमर जुबान में आ जाथे। अलग-अलग भाषा शैली के संग अपन अद्भुत अंदाज ले लोक गाथा भरथरी के विस्तृत कथा ला जन-जन मा सुनावय अउ सुनावत आवत हे। वही लोक गाथा भरथरी के कथा ला मैं अउ हमर पूरा टीम मनमोहनी लोक गाथा भरथरी कनेरी के संगीत के संग बांस बरई के तबला अउ करन पानी के स्वर सुनाए बर जावत हन। हमर मन ले कोनो भी प्रकार के भूल चूक होही, तेन ला अपनेच नान्हे लइका समझ के क्षमा कर देहू अउ लोक गाथा भरथरी के कथा ला अपन मन मा उतार लेहू। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। महल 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 महकाथे, महल महल महकाथे। 56 गढ़ नगर हेरा गे। आज साक्षात महाकालेश्वर के दरबार आए लागे। भोलेनाथ के घर दुआरे भजनही। हाँ, जिहाँ राजा हे राजा चंद्रसेन गंधर्व सेन। वाह भाई वाह। अउ रानी हे रानी रूपदेई रागी। या, या। हाँ, लेकिन चौथापन आगे हे रागी। सियान होवत हे का? हाँ, डोकरी डोकरा होय ल जात हे रागी। डोकरी कोन ला कहे बा? अइसने जम्मो झन चिढ़ाए रागी। भड़काथे वो गाँव के मन का। हाँ, चौथापन आगे हे रागी। अच्छा। लेकिन आज भी उकर गोदी म खेलइया, उकर जिम्मेदारी के संभलइया, उकर राजपाट के चलइया, उकर प्रजा के देखभाल करइया, ओमन ला ददा दाई कहइया। नइ हे उकर एको झन लइका का? हाँ, चौथापन होगे, लेकिन आज ले राज दरबार के अंगना सुन्ना हे रागी। सुन्ना हे वो, एको झन लइका नइ हे का? हाँ, रानी अउ राजा रहे तेन माँ जगदम्बे के मंदिर में जाथे। हाँ। अउ अर्जी बिनती करत हे रागी। होथे जो जेकर लोग लइका नइ रहे ते मन दुनिया भर के मंदिर में जाथे, हाँ। दुनिया भर के देवाला में जाथे, बइगा गुनिया डॉक्टर जेला पाए तेला मनाथे, हाँ। जे सगा कही तिकर बात ला मानथे। हाँ। काबर आजकल तो जेकर घर शादी के 2 साल या 3 साल होइस नहीं, हाँ। अउ लोग लइका नइ आय, घर के मन कहीं कहे झन कहे, पड़ोसी मन चिल्लाथे, "अई, उकर घर शादी ल 2-3 साल होगे, कइसे एको झन लइका के आरो नइ मिले?" हाँ, रानी अउ राजा रहे तेन माँ जगदम्बे तिर जाके अर्जी बिनती करत हे रागी। अजी फूलों की एक माला है, हाँ। और माला में फूल अनेक हैं। हाँ। माँ तो एक है भजनही, हाँ। पर माँ के रूप अनेक हैं का? हाँ, दाई दुर्गा दाई हो, शरण मा परे हँव। दाई शीतला दाई हो, शरण मा परे हँव। दाई दुर्गा दाई हो। रानी अउ राजा रहे के जेन मंदिर ला देखे, हाँ। उही मंदिर में जाके माथ नवा के बैरागी। पूजा अर्चना वंदना प्रार्थना करत हे भजनही। हाँ, अउ जइसे तइसे दिन बीतत जात हे रागी। हाँ। हाँ, अब इंतजार की घड़ी समाप्त होगे रागी। खत्म हुई इंतजार की घड़ियां, अब यहाँ लल्ला की किलकारी गूंजेगा, हाँ। आसमां भी झूम उठेगी और गढ़ उज्जैन का कण कण लल्ला के किलकारी से महकेगा। हाँ, राज दरबार में सुंदर लल्ला के जन्म होय रागी। काम, काम, काम। गढ़ उज्जैन माए, गढ़ उज्जैन माए। तै मोल बने बताए, तै मोल बने बताए। हाँ, चौथापन में लइका ल पाके रानी अउ राजा के खुशी के कोनो ठिकाना नइ हे रागी। का हर खुशी के ठिकाना रही वो? हाँ। या सियान सामरथ होगे त लइका पात हे। हाँ। इहाँ तीन झन नोनी के बाद एक झन बाबू आथे, पूरा फटाका दुकान लागी। हाँ, राजा रहे तेन सुंदर चिट्ठी लिखत हे रागी। कार्ड छपवावत हे भजनही। हाँ। एक चिट्ठी लिखे बाबू ला, ये दे बाबू ला। राजा रहे ते सुंदर चिट्ठी लिखत हे। मकरंदपुर पवन स्टूडियो कार्ड ल छपवावत हे का? हाँ, अउ पहला चिट्ठी काबुल राज में भेजत हे रागी। काबुल में का? हाँ, अउ दूसरा चिट्ठी पूरा 56गढ़ नगर में लिख डरिस रागी। दीदी मन हो, काके पानी पीहू? हाँ। लइका 10-20 रुपया पैसा धराहू, अपन अपन घर जाहू। हाँ। अउ बिहान दिन भैया मन बिहनिया रात छट्ठी अदामत बनाहू। हाँ। रसगुल्ला मिक्सचर खाहू। अउ सांझ होही तान सोहर नाचे के बेर तुमन शोले, यूनिक, रोमियो बनाहू। हाँ, अउ तीसरा चिट्ठी लाहौर राज में भेजत हे रागी। वाह, देश के बॉर्डर डहार का। हाँ, अउ चौथा चिट्ठी पृथ्वीराज चौहान ला देवत हे गा। पृथ्वीराज चौहान? हाँ। भारत का योद्धा मरता है या मारता है। हाँ, अउ पांचवा चिट्ठी जफर खान। हाँ। छठवा चिट्ठी अन्नपूर्णा। अच्छा। आल्हा उदल। हाँ। संगे संग मैनावती घलो देवत हे रागी। सब झन ला पूछत हे वो। हाँ, रानी रहे तेन आके कहिथे। हाँ। कइसे स्वामी? का हो गे वा? आप मन जब वो सगा सोदर ला पूछ डरे हो। अच्छा। अउ जेन हमर लइका के नाम ल धरही, हाँ। वो काशी के पंडित ला तो आप मन नहीं बुलावत हो, कथे गा। महाराज ला कइसे बुलावत हो, कथे गा। हाँ, राजा रहे तेन कहिथे, हाँ। सिरतोन बात ला कहत हस रानी। ते सहीच कहत हस वो। हाँ, राजा रहे तेन दीवान ला बुलाथे, हाँ। एक ठन चिट्ठी ल धराथे, अच्छा। अउ दीवान ला कहिथे, हाँ। तैं दीवान काशी जा। काशी का? अउ काशी पंडित ला ये चिट्ठी ला दे के आ, कथे राजा। वो अउ ला बुला। हाँ, दीवान रहे तेन अपन घोड़ा ल कुदावत कहाँ पहुँच गे रागी? फूल तुम्हें। रागी। हाँ? दीवान रहे तेन कहाँ पहुँच गे? कहाँ पहुँच गे? कहाँ पहुँच गे दीदी? कहाँ भेजे रहिस वो कार्ड दे बर? थनौद में दुर्गा बनाती है, जा कार्ड दे दे। रागी? हाँ? एती गला ल मोड़हूं तहन ए हा गए हो जही रागी। देख नरी वरी धर ली, बिहान दिन देखे बर तमाशा हो जाही। राहत ला तुमन बताओ कहाँ गे रहिस? श्री राम मूर्ति कला केंद्र थनौद से। हाँ, एतिन के मन बतइस रागी, काशी गे हे दीवान हा। एक बार जोरदार ताली बजाओ इकर बर। हाँ, काशी पहुंच गे रागी दीवान हा। हाँ। अउ जइसे काशी पहुंचथे, अच्छा। पंडित महाराज ला जइसे देखथे, हाँ। एक हे पाती देवत हे, ये पाती देवत हे। दीवान रहे तेन जइसे काशी पंडित ला देखथे। अच्छा। एक हाथ सुंदर चिट्ठी ल देथे। ले महाराज, आमंत्रण पाव, नेवता स्वीकार करा, जाव का। हाँ, दूसरा हाथ ले सलामी देवत हे रागी। पाँव परत महाराज, पाँव परत हों गा। हाँ, काशी पंडित रहे ते सुंदर चिट्ठी ल खोलत हे। का के नेवता ए कहिके देखत हे। मने मन मा गुनत हे। का लिखा के पढ़त हे। हाँ, राज दरबार में छट्ठी के नेवता हे। का डर मोरो कर भेजवा हे। हाँ, अउ लइका के नामकरण बर मोला बुला हे। मोर तो किस्मत में भाग लहरा हे। हाँ, मोला जल्दी जाना चाहिए, जल्दी जाना चाहिए, कहाथे रागी। मोला जल्दी जाना चाहिए। हाँ। दबा के रसगुल्ला मिक्सचर खाना चाहिए। हाँ। लइका के नाव धर के आना चाहिए। हाँ। अउ राजपाट के बात हे दादा, हाँ। दक्षिणा म कस के मोहरा पाना चाहिए। हाँ, पंडित महाराज हे तेन सुंदर अपन झोला में पोथी पुराण ला धरथे रागी। अच्छा। अउ पैदल, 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 पैदल कहाँ निकल गे? जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी। ए रागी। हाँ। अब पंडित महाराज रहे ते जइसे गढ़ उज्जैन में पहुंचथे। अच्छा। आके देखथे जम्मो सगा सोदर मन सकला गे हे रागी। सबो झन आगे हे भजही। हाँ, घोड़ा वाले घोड़ा में, हाथी वाले हाथी में, ऊंट वाले ऊंट में। ये देखे, कुकुर में घलो कइसे हे रागी? मनखे ले जादा इज्जत इहाँ कुकुर के। कइसे? काली गरियाबंद डहर गे रहेन। हाँ। इहाँ आदमी नचइया मन ला बांधे बर घुंघरू नी मिले। हाँ। तो भूतेश्वर महादेव कुकुर मन गला भर घुंघरू पहिरे। अउ कुकुर भरोसा नहीं हे, देख ले, मैं तो सिन्हा भैया घर जिकर घर रुके रहेन, तेकर घर किस्मत वाला कथों। हाँ। अब वो मन बहुत बड़े धर्मात्मा आदमी हे। हाँ। वो तक बर टाइल्स लगे वाला घर दुआर हे, जिकर बोर्ड हे घलो बीच परछी म छपा हे। आदमी देखही ते नहीं पहचान पाही। हाँ। तइसन घर के मन घलो गाय पोसे हे बकायदा। हाँ। नहीं तो आजकल तो नानुक नहीं, वो छत के घर दू कुरिया के रही। हाँ। ओकर घर तो पाँच छे ठन कुरिया हे, काते एक ठन ला हमन ला दे दिसे नहीं। हाँ। इकर मन घर कुकुर पोसे रथे, बड़े बड़े लिखाए रही, सावधान यहाँ कुत्ते रहते हैं। हाँ। हे नहीं? हाँ। एमन सौभाग्यशाली हे, भगवान एमन ला हमेशा खुश रखे कथों मैं। हाँ। नहीं तुमन देख ले, वो मनखे ले जादा कुकुर के इज्जत मैं प्रमाणित कर दूं। हाँ। का, कोन कोन पतंजलि या पार्ले जी या क्रेक जैक मती छरिया वाला बिस्कुट खाथो? बिस्कुट? कोई बिस्कुट नहीं खाथो? नहीं, बिस्कुट खाथो नहीं, ईमानदारी से बताओ। कभी कभार हो। ए, हमर ढोलक वाला, आर्गन वाला मन निकले, सिन्हा घर आज चल। है नहीं? हाँ। नहीं, तुमन ला देख लेव, जे बिस्कुट खात हो ते मन। हाँ। चलो, टहल देशमुख डहर ले 100 रुपया के, हाँ, 100 रुपया के सम्मान दे हे। पूरा टीम वाला मन बिस्कुट खा लूहू कहिके एक बार जोरदार ताली बजाओ। हाँ, हाँ। जेन जेन बिस्कुट खाथो तुमन 5 रुपया के बिस्कुट लिहू नी, तुंहर बिस्कुट ला कई झन नंगइया, कई झन खवइया मिल जाही। हाँ। अउ जिकर घर कुकुर पोसे हे, हाँ। ओकर हजारों हजार के बिस्कुट माड़े रथे, ओकर ला कोनो नी नंगाय। हाँ। है नी? अउ भरोसा नहीं हे ना, तो ये सिन्हा भैया घर ले दू ठन कटोरा मंगा। हाँ। एक ठन में दूध, एक ठन में दारू मड़ा। हाँ। मनखे अउ कुकुर दोनों ल बला। हाँ। अउ एक ठन में दूध, एक ठन में दारू माड़े हे। हाँ। मनखे ल बलाबे त काला पीही? काला पीही दीदी? हाँ, दारू पीही कहत रागी। अउ कुकुर ल बलाबे त? दूध ला पीही। एकरे सेती कथे, हाँ। भारतीय संस्कृति में कुत्ते की गरिमा का एक अलग स्थान है। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता महान है। हाँ। अजी धर्म युधिष्ठिर ने अपने विमान पर कुत्ते को बैठाया था। हाँ। भगवान दमदाता ने कुत्ते को भी गुरु बनाया था। हाँ। आज इंसान नहीं बल्कि कुत्ता वफादार है। तभी तो जाकर देखिए हमारे बालोद जिले की माली घोरी की धरती पर कुत्ते का पूजनीय देव स्थान है। बोल कुकुर भगवान की जय हो। जाके देखो बालोद जिला में हावे कुकुर देव भगवान के मंदिर। ए मन हाँसथे कुकुर देव जय कर। हाँ। नी देख ले, आजकल बने बने मनखे कुकुर, बने बने मनखे ला कार में बैठना नसीब नहीं होय। हाँ। अउ कुकुर मन ह वह कार के खिड़की म ले मुड़ी निकाले रथे। हाँ। अउ तुही बाय, हेलो गाइस, कहि चल दिही का। है नी? हाँ। एक कथे, कुत्ता बैठा कार में तो मानव मांगे भीख। हाँ। दुर्जन मन देते हैं सज्जन मन को सीख। हाँ। अब कौन बताए किसको क्या है बलबूता। हाँ। अरे दुर्ग जैसे शहरों में जाकर देखिए, मोबाइल की तरह अंग्रेजी भौंकते हैं कुत्ता। हाँ, सब झन अपन साधन अनुसार पहुंच गे रागी। हाँ। हाँ, अउ हमर काशी वाले पंडित पैदल पैदल वहू पहुंचे हे रागी। कइसे करही वो, ओ बेखत के महाराज मन कर साधन नइ रहय। हाँ। आजकल के मन बिचारा मन मस्त स्कूटी दबाथे, हाँ। दक्षिणा झोला आगू मड़ाथे, हाँ। अउ एक दिन में चार पांच ठन गणेश हवन ल निपटाथे। हाँ, जइसे पंडित महाराज राज दरबार के राजद्वारी पहुंचथे रागी, हाँ। रानी जो हे तेन अगोरा करत खड़े हे। अच्छा। हाँ। वक्त चलता रहा, सांसें थमी थी, हाँ। मुस्कुरा रहे थे हम, आंखों में नमी थी, हाँ। सारा जहां था हमारे साथ महाराज जी, हाँ। हमर घर के छट्ठी म बसात की ही कमी थी। जइसे पंडित महाराज ल देखथे, हाँ। रानी रहे तेन कहिथे, अच्छा। लेव न महाराज, हाँ। जल्दी अपन पोथी पुरान ल निकालतेव। अच्छा। अउ मोर लइका के नाम ल धर देतेव, कथे गा। अइसने मोर रानी के राजा खिसियाथे, हाँ। अउ अपन रानी ल बताथे। हाँ। अरे अतिथि देवो भव कहती भारत की धरा। हाँ। अतिथि देवो भव कहती भारत की धरा। हाँ। महाराज ह घर में आहे, तहूँ निभा ले परंपरा। हाँ। रानी रहे तेन राजा बात ल मानथे। हाँ। सुंदर एक लोटा जल निकालथे। अच्छा। आसन लगाथे। हाँ। पंडित महाराज के चरण पखारथे। हाँ जी। अउ सुंदर पंडित महाराज ल बइठारथे रागी। ले महाराज बइठव, आसंदी पाँव मार जाव। हाँ, पंडित महाराज रहे तेन एक घुटका पानी घलो नइ पिए हे रागी। रद्दा म रेंगे हे, टोटा सुखाय तेन नइ पीजो हे भजनही। हाँ, रानी ल फेर लकर रिछाहे रागी। ओला माँ उल्टाबादी हो गे हे का? हाँ, रानी रहे तेन फेर पंडित महाराज ल कहिथे, हाँ। लेव न महाराज, अच्छा। जल्दी अपन पोथी पुरान ल निकालतेव, हाँ। अउ मोर लइका के नाम ल तुरते धर देतेव, कथे गा। अच्छा। हाँ, अब पंडित महाराज रहे तेन कहिथे। वो तुरंत समझ गे वो। हाँ। जितना देरी एकर घर लइका आय म होहे, हाँ। ओकर ले ज्यादा हड़बड़ी लइका के नाम धराय म होगे हे का? हाँ, पंडित महाराज रहे तेन कहिथे। हाँ। लाव भई लाव, लइका ल मोला पवाव, कथे रागी। लाव रे भई, लाव। हाँ, रानी रहे तेन सुंदर लइका ल लाथे। अच्छा। हाँ, पंडित महाराज ल पवाथे। हाँ। एक डहर लइका ल पाहे। अच्छा। हाँ, एक घांव लइका ल देखे। वाह भाई वाह। एक घांव पोथी पुरान ल देखे। या, या। फेर एक घांव लइका ल देखे। हाँ। फेर एक घांव पोथी पुरान ल देखे। अच्छा। हाँ, कहे, "वाह, वाह, वाह, बड़ सुंदर, बड़ सुंदर।" आहा, आहा, गुलू गुलू बेटा, गुलू गुलू। हाँ, बड़ सुंदर हे रानी तोर बेटा हा, कथे गा। अच्छा। हाँ, जग में सुंदर नाम करही, इतिहास में सुंदर नाम रचे जाही। अरे एकर दाई ददा कि तहू मन ला पूछे जाही का? हाँ, रानी रहे तेन कहिथे, हाँ। का नाम निकलिस मोर बेटा के, जल्दी बताव महाराज। महूँ ल बताव महाराज, महूँ ल बताव। हाँ, पंडित महाराज रहे तेन पोथी पुरान ला देख के बताथे। अच्छा। तोर लइका के जइसे नाम वइसे एकर काम रही। यथा नाम तथा गुण होही। हाँ, तोर बेटा के नाम निकले हे राजा भरथरी। बोलिए भरथरी महाराज की। कहा घर नहीं? हाँ। हनौद के मन मान लो कोनो ल बलाना हे, त कइसे बलाथे वो? आ तो, आ जाथे। कइसे बलाथे? लइका ल घलो सिखाहू नी, पापा आ, पापा आ। कथो नी? कबो त, आ तो, ए राज भैया, आ तो। अइसने कथे नी? कथे नी वो? कइसे एकदम सुकुरदुम हो गे? तुम्हर गांव मूर्ति बनाथे, लेकिन तुमन खुदे मूर्ति बरोबर हो गे। हे नी? उसने कथे नी? त भगवान ला जय सियावर रामचंद्र की। आ जाए ऐसे। चलो, दोनों हाथ ला उठाव। चलो, ये दे, नोनी बर ताली बजाव। ले, दोनों हाथ ला उठाव न वो। जेन जेन हाथ उठाही, तेला भगवान उठाही। ले, जेकर हाथ जतना ऊपर जाही, ओतना जल्दी ऊपर जाही। लेव न वो। तरक्की कथों वो, तरक्की विकास। चलो, चलो, जेन जेन हाथ उठाही, उकरो घर के परछी म बोर खोदही का। लेव न वो, कइसे सुकुरदुम हो गे, तुम्हर डहर खेत खार नी बो? बोथो? चलो उठाव, दोनों हाथ उठाव। लेव, जब तक नी उठाव तब तक जा किरी। भैया मन भात खाय धुन कसम खाय। ले न वो, तुमन कइसे? सबले पहिली त हमरे टीम के मन घेकरहा परे भाई। हाँ, अब कइसे उठिस? पहिली तुमन खुदे ल तो सुधारो, तब हमन ला सुधारहू कहाथे। ओए, पीला साठ, पीला बंगाली। उठा ना जी, बड़े बाढ़बे त बने वाले घर वाली मिलही। एकदम छुक छुक ले पानी गोरी का। चलो, बोले थनौद पावन धाम की, गजानन स्वामी की, आज के आनंद की, श्री शिवाय, हमला काय का, श्री शिवाय। हाथ ला कइसे नीचे मड़ाए? काबर ऊपर नहीं उठाए? हाँ, श्री शिवाय। बोलिए बागेश्वर धाम सरकार की, धर्म की, धर्म की, अधर्म का। या, उसने नाश ही। धर्म की जय हो, अधर्म का नाश हो। अउ झगड़ा होही त तोर सत्यानाश। ओतना बेर कइसे खाल्हे डहर होथे? चलो, धर्म की, धर्म की, अधर्म का, अइसे करो न वो, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, भारत माता की, अइसे जय स्कूल वाला। चलो, भारत माता की, गौ हत्या, गौ हत्या, कुकरी हत्या। चलो आगे बढ़ो। बोल रे महाकालेश्वर भरथरी महाराज की जय हो। सुंदर लइका के नाम ल रख दिस राजा भरथरी रागे। हाँ। कहिथे जइसे तोर लइका के नाम वइसे एकर काम रही। अच्छा। तोर लइका के नाम निकले राजा भरथरी। हाँ जी। लेकिन कइसे होगे वो? हाँ, जइसे लेकिन शब्द ल सुनथे रागी। हाँ। रानी के माथा में चिंता के लकीर छपा गे रागी। ओकर माइंड ह चेत ले बिचेत होगे का? रानी रहे ते सोच में पड़ जथे। हाँ। पंडित महाराज ल कहिथे, अच्छा। आप मन पोथी पुराण ल देख के बड़ सुंदर मोर लइका के नाम रखे राजा भरथरी। हाँ। फेर आप मन ये लेकिन शब्द ल काबर बोलत हो पंडित? ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव पंडित, ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव, कथे गा। ये लेकिन शब्द के भेद ल मोला बता देव। हाँ। चौथापन में लइका पाहूं महाराज, मोर हिरदय में उठे संशय के आगी ल बुता देव का। हाँ, पंडित महाराज रहे तेन कहिथे। हाँ। तोर बेटा जग में सुंदर नाम होही। अच्छा। इतिहास में सुंदर नाम रचे जाही। हाँ जी। तोर बेटा जइसे नाम वइसे एकर काम रही। हाँ। तोर बेटा के नाम निकले राजा भरथरी। अच्छा। लेकिन जइसे तोर बेटा 12 साल के होही ना। आजकल के लइका मन आठवीं पढ़े के उमर में पहुंचथे, ओतका बड़ होही ना। हाँ, तुम सबो झन ला छोड़ के। राजपाट ले मुंह मोड़ के। जिम्मेदारी छोड़ के। सब झन ले रिश्ता नाता तोड़ के। योगी हो जही, बैरागी हो जही, कथे रागी। सन्यासी हो जही का? हाँ, पंडित महाराज रहे ते कहिथे हाँ। कि तोर बेटा राजा भरथरी जइसे 12 साल के होही, अच्छा। योगी हो जही, बैरागी हो जही, कथे रागी। सन्यासी हो जही। हाँ, अउ जइसे योगी बैरागी के नाम ल सुनथे, हाँ। रानी अउ राजा रहे तेन तरतर तरतर रोए ल लगथे रागी। सोच बनाथे वो, वाह बेटा, तोला कतका ले दे के पूजा पाठ करे, ये देवाला पाठ किया के, जे देवी देवता हे तेला मनाए, त ले दे तोला पाए, कोन जनी रे 12 साल की उमर में तहूँ संग ला छोड़ देबे, हम कोन ला देख के जीबो बेटा, कोन ला देख के हाँसबो रे? हाँ, एक तो चौथापन के बाद अपन बेटा ल पाहे रागी। हाँ। हाँ, रानी रहे ते रोवत रोवत पंडित महाराज ल कहिथे, अच्छा। आप मन कहिन कि जइसे मोर बेटा के नाम, हाँ। वइसे एकर काम रही। अच्छा। त एक काम करो पंडित, हाँ। मोर लइका के नाम ल बदल दो पंडित, मोर लइका के नाम ल बदल दो, कथे ना। वाह, ते कहाथस रे लइका के नाम बदलही तहान करम बदल जाही कहिके। हाँ। ते त आजकल के नोनी पक्ष वाले दाई बाबू समझ ले हस। कइसे रागी? बिहाव करे ल जाबे, हाँ। अउ लड़की देखे ल जाबे नी, हाँ। लड़का क्या करता है? वो तो किसानी करता है, हाँ। तुम्हारा हमारा गोत्र नहीं जमेगा। हमर कमार समाज में ज्यादा समस्या हे। हाँ। हे नी? अइसे लागथे खोजे म भगवान मिल जाही, लेकिन लड़की नहीं मिलही। हाँ। हे नी? हाँ। तेकर सेती आजकल ना ते अइसे समझ देथे ना, वो लड़की पक्ष के दाई बाबू हे। हाँ। ओ मन नी, कोनो सरकारी नौकरी वाला आगे, हाँ। वो भले दांत ले खसपटा दतला, हाँ। दिखे म चुंदी ल चंदवा, हाँ। अउ मुहूं ल थोथना ल पूरा करिया। हाँ। अउ कोनो सरकारी नौकरी में लड़का क्या करता है, वो तो पीडब्ल्यूडी विभाग में कस के घूस खाता है। हाँ, हमारा लड़की और तुम्हारा रिश्ता जम जाता है, अइसे कि हाँ। पारो नाम ला सुखबती करके जगमोहन के जगह राम साय समझ लिया। हाँ। हाँ, वइसने रानी रहे तेन कहिथे रागी। हाँ। हाँ, कि मोर लइका के नाम ला बदल देव पंडित। अच्छा। भले आप मन पाँच मोहर के जगह 10 ठन मोहर रख लेव महाराज। अरे 50, 100, 150 ले ले दादा। हाँ, जतना चाहिए वतना आप दक्षिणा ले लूहू। हाँ। लेकिन मोर लइका के नाम ला आप मन बदल देव कथे गा। बदल देव। हाँ, पंडित महाराज रहे ते रानी ल समझाथे रागी। हाँ। कहिथे कि जेन ल स्वयं ब्रह्मा देव लिखे हे बेटी। अच्छा। जेन ब्रह्मा के पुस्तक में छपा गे हे रानी। ओकर कलम से लिखा गे वो। हाँ, ओला मैं का, हाँ, जो दुनिया के कोनो नहीं बदल सके, कहाथे रागी। कोनो नहीं मेट सके। हाँ, रानी रहे तेन भड़क जथे रागी। हाँ। पंडित महाराज ल कहिथे। अच्छा। अरे तैं हमर बनाए पंडित। हमर बनाए महाराज। तैं का मोर लइका के नाम ल बदलबे? अउ तैं का मोर रखबे? हाँ, मैं तो जावत हँव पूरा सृष्टि चलाने वाला तीर। हाँ। ओकरे तीर जाहूँ। अच्छा। अउ मैं अपन लइका के नाम ल बदलवा के आहूँ कथे रागी। जा रे भाई, तोर मन हे तइसनो कर डार।